बाउर से बाउर ये भैया कोनो शब्द बाँचल ना जौन आज के कलाकार का ना देहले सोन आज के लिखे वाला लिख ना देहले। यहाँ तक कि देवता लोग से भी दू गोला वाला बात होखे लागल। जहाँ एगो गौलर रहला नु शंकर जी से एगो कहले रहला सवनवा में कैसे ये भोला बाबा हीरो वाला फील दो हम मैं जटा छील दो जटा छील के मुर्गा काट कटवा लो। बताई ये तीनों लोग के मालिक से एगो साधारण एक बूंद के भी कीमत नहीं के कहते जे जटा छील दो हीरो वाला फील दो आ पर साल एगो कॉलेज की गौरा जी न होइले बड़ी सैंपल से अब भोला बाबा आवत रे टेम्पू अब साहब बैलून का पाहुन के यहां गई खास है लेकिन उससे हमरा मतलब नहीं है एगो हमरा खानी बेटा माई से गुहार कर